माई अहिल्या के पावन धरती पे हर साल सब लोग मिलजुल के इतना अच्छा कोशिश करेला और आप लोग एक कार्यक्रम में आके शांति से देख के कार्यक्रम के संपन्न कराए लोग, सफल कराए लोग। जितना लोग भी उपस्थित भइल बा सब लोग हमार भैया चाचा माई बहन चाची सब लोग अपने मंच पे उपस्थित सारा म्यूजिशियन कलाकार सहित जितना भी कलाकार आइल बनी सब लोग के हम अरविंद अकेला कल्लू बार बार प्रणाम करते नहीं, गोड़ छू के गोड़ लगते नहीं, कल्लुआ के ताली बजा के आशीर्वाद देते। उपस्थित बने भैया रोहित प्रधान भैया, जितना तारीफ कल जाओ कम हुई। हमनी के बक्सर जिलवे लयदार हो, जब बड़ बड़ भाई लोग इतना निमन गावे ला लो तो छोटका तो तनी मनी तक गाइए ली हसन। उपस्थित बने बक्सर जिला से ओहो लगता है यही मेरे बारात चाहिए। रंजीत सिंह जी, गुड्डू बाबा हमारा, सुतोष भैया, निक्की राज जी, सपना जी, गरिमा जी, सुप्रिया जी, रघु राजा जी, पीयूष मिश्रा भाई, जितना लोग आइल बा सब लोग के स्वागत बा, सब लोग के अभिनंदन बा। कितना लोग के नाम नहीं, सब लोग तो चौचे बाबा है, एक सब हरे सबके प्रणाम बा। चाचा बाबा लोग के प्रणाम करते करते एक बार हम चाहब कि एक गांव के जितना युवा हमारा उम्र के भाई बड़े सो उस सब भाइयों खातिर आप लोग जोरदार ताली आप लोग बजाइए, जोरदार ताली। हम एगो भाई के नाम ले तो दूगो भाई नाराज हो जियो से कहियो से कलुआ नाम ना ले से। तो जितना भाई पोस्टर पर लगत तारे सो ओकरा बाद भी जितना भाई दिन रात मेहनत क के इतना बढ़िया कार्यक्रम कराओ लोग, सब लोग के बहुत बहुत धन्यवाद। और काल के उन्हें खे देखले लेकिन गोपी तार ले कतनो कुछ होत रहो, लेकिन जब तक एक गांव में मेला हो या जब तक कार्यक्रम हो जितना हमारा से बन पड़ी कल्लू दुनिया के कोनो कोना में रहिए दूगो भजन गावे खातिर गावे आवे के आइल बानी। माई के एगो गीत बा, यही गांव के राइटर हमें सुनील सागर भैया बचपन से हमारे के गीत लिखले बाने, आइलो बाने, कहां बाने, स्वागत बा। रुआ शुरू से सपोर्ट कइले बानी, उनकरे लिखल ह कि बजर के वड़िया तनी खोली अहिल्या माई, कि बजर के वड़िया तनी खोली अहिल्या माई। हाय देखो तनी भक्त कितना उपस्थित बाने, हाय जितना भक्त लोग आइल बा सब माई तोहरे खातिर आइल बा। तू ही चाहबू तो सब होई, नहीं तो कुछ नहीं थे। कि बजर के वड़िया तनी खोली अइले सेवा का तोहारा, अइले सेवा का तोहारा, बजर के वड़िया तनी खोली अइले बस मॉनिटर में हल्का भोकल खोल दे, बाकी प्रसाद साउंड के जोड़े बा। कि अइले सेवा का तोहारा, अइले सेवा का तोहारा, अबे बाबा दर्शन के आस ले जा दिलवा काहे के देता रुआ हाथ में तनी मनी परेशानी हो देवे में ये नु प्यार है। मैं कंपाउंडर के फीस नहीं देता, हमने के बाबा नहीं तो डॉक्टर के फीस देवे के पड़ जाए। दर्शन के आस लेके खाना नरा नारिया हो, दर्शन के आस लेके खाना नरा नारिया। बताई बोल भाई, हमें आजकल कलाकार बुखार नोच के नहीं खस देती, पैसा दे दे हमरा के, बहुत बहुत धन्यवाद। कि दर्शन के आस लइले अरे कि खार नरा अले के पूजन के खार
कि बेटा गांव में छोटो फंक्शन होके हर कीर्तन होके तो जाए के चाहिए। माई महतीन कला मंच से लड़का आइल बा आ ऐसा ही मैं चाचा लोग वो घरी पैसा देते रहे लोग, लेकिन वो घरी देवे के स्टाइल दूसर रहे। 200 रुपया दे दो एक बाद चिनिया बादाम दे दो, ले बेटा खात रहिए फोर फोर के लागे पचक ये जापान भइल धाम हो। लोग बनारस जाता, केदारनाथ जाता, वैष्णो देवी जाता, लेकिन वजह से महिमा महान कम हिरोनी के नहीं खे। पत्थर से नारी भइली कइले श्री राम हो। चरण छुआइल हिरौली में आई हो, चरण छुआइल हिरौली में आई हो। कइले रही कलवा फ्री में आई बा, लेकिन गड़िया फ्री में नहीं खनु आई। ओमे तेल लागेला, कुर्तावा पहले बने नए होए बे, तो सब चाचा लोग दे दल मत होको। बहुत बहुत धन्यवाद आशुतोष ओझा जी, हमें सिंहनपुरा के लेकिन गुवाहाटी रहले, देश के जवान हमें बहुत बहुत आशीर्वाद। इतना बदल डला जाए निकी राज जी बहुत सारा प्यार, तू नहीं हो दे तू तब धन्यवाद भाई। हमरो के दे दे रोवा नहीं हो देब नो घर बनी दे गुटल हमरा ईटा के जरूरत कोई तो रोगन रहे। हमरा मनोज बाबा के भैया के तरफ से बहुत सारा प्यार। 22 तारीख के तिलक बाबा के माई असही कृपा बनौले रही हो। तिलक किया होता 26 के अगला 26 दिन के सोहर गावे जाई सन। सुनी हमार मामा जी आइल निहा, ये हमार सौभाग्य बा कि हमरा से बड़ लोग चाचा बाबा जी लोग हम सम्मान हो लायक लोग बुझता, हम लायक नहीं। किरण इंटरनेशनल पब्लिक स्कूल हमारा मामा जी के बाई जे बांध पर कहाला कि लइका नरियौरा में बिगड़ेले सब, लेकिन ऐसा मामा हवन के ऐसा भगिना के इंजीनियर और डॉक्टर बना देले मम्मी के देन हो। त एजा के करना नहीं गाँव हो, बहुत कम लोग जानत होई, लेकिन ये गाना के लाइन से सब लोग जान जाए कि नइखे जानत राउर की रीति महान के भैया कि नइखे जानत राउर की रीति महान के हट ननियौरा जहाँ वीर हनुमान के नाता में हमने के हनुमान जी के भतीजे लगल जा। बहुत बहुत धन्यवाद, इतना प्यार इतना आशीर्वाद, ये हनुमान जी की कृपा बा। और बढ़िया नोट देख के लागल है हनुमान जी की कृपा बा कि सब गाँव व्यस्त बा मस्त बा, कोनो कष्ट आवेला जब भाई छेदाई तो बचल बनी तो एक बात का हो सकेला, बेकार ले बड़का हो सकेला। तो हनुमान जी के हम के परिवार में आवे
देखिए गौतम हनुमान जी बने और क्यों ना रहे ना रहे ए हट ननिया जहां वीर हनुमान नहीं तो जानत राउर कीर्ति महान